इनका दोष नहीं है साहब, क्योंकि जेड़ो खावां अन्न बेड़ो वे मन, जैसो पियांला पाणी बेड़ी बोलांला वाणी, जैसो करांगा संग बेड़ो चढ़ेगो रंग, जेड़ी वेगी दृष्टि बेड़ी बणेगी सृष्टि, जेड़ी वेगी मति न बेड़ी बणेगी गति। ये सत्संग का दोष नहीं है। पहले आदमी धान खातो ना, धान, आपणा बूढ़ा बडेरा रोटी जीमता ना, बे सुबह 6 बजे कलेवो कर लेता। ये बात हकीकत बता रहा हूं, 6 बजे कलेवो कर लेता। और अठे बैठा जका मूं करीबन करीबन देख्योड़ा वेला आपणा दादाजी ने, दो होगरा खाटी छाछ में चूर जीम लेता। यदि बात साची है तो बताओ। साची है? दो होगरा खाटी छाछ में चूर जीम लेता। अठे बैठा जका मूं मने बता दो, कोई हाथ खड़ो कर के सा मैं सुबह 6 बजे दो होगरा आज भी खाटी छाछ में खाऊं। अब देख लो, इतना मिनखां में एक जणो हाथ खड़ो करियो। ए बैठण की हिम्मत राखे, 12 घंटा जागण में बैठ सके, क्योंकि ए सुबह 6 बजे पूरो लंच करे, लंच, not breakfast, lunch. आंके पेट में लंच जावे जणे ब्रेकफास्ट की जरूरत कोनी पड़े। अबे तो 6 बजे टाबर घणो रोवे तो कुरकुरा की थैली दे दे। अब वो तीन पापड़ी खायोड़ो, मने बताओ बींकी कैपेसिटी कितनी हुई? तीन कुरकुरा की पापड़ियां खायोड़ो, बताओ आप। ये खाण पीण को फर्क हो गयो साहब। जागरण में आपां क्यों नहीं बैठीजे? आ जरूरी नहीं है भजन समझ, भजन तो बेका भाई ये जका म्हारे गांव में गावे जका आपरे गांव में गावे, गाने को तरीको अलग है। लेकिन बैठण को कारण ये है कि अपनी बैठने की कैपेसिटी कम क्यों होगी? खाण पीण इनको हो गयो। जेड़ो अन्न खायो वेड़ो ही मन है। और अन्न कमजोर खायो जण वो मन भी कमजोर वेगो। मन 11 बजे ने बोले रे भाई घरां चाल, क्योंकि मन दोरो घणो समझे साहब। ये मन ने समझाणो बहुत दोरो। ये दुनिया में सबने रोकणो, कंट्रोल में कर सकां, लेकिन मन ने कभी कंट्रोल में। अठे बैठा जका है कोई जो आपरा मन ने कंट्रोल में कर सके? 2 मिनट में मन अमेरिका जावे, 2 मिनट में मन कलकत्ता, 2 मिनट में दिल्ली, 2 मिनट में जयपुर, पतो नहीं कठे कठे घूम ले। क्योंकि जो चूरू में रहवे ना, वो मन में सोचे कि एक मकान जयपुर में बणाऊं। जयपुर में रहवे जको सोचे कि एक मकान दिल्ली में बणाऊं तो कैसो रहवे। दिल्ली वालो मन में सोचे एक मकान बॉम्बे में बणाऊं तो कैसो रहवे। बॉम्बे वालो मन सोचे एक मकान कलकत्ता में बणाऊं तो कैसो रहवे। कलकत्ता वाला रो मन सोचे एक मकान अमेरिका में बणाऊं तो कैसो रहवे। अमेरिका वाला रो मन सोचे एक मकान चांद पर बणाऊं तो कैसो रहवे। अर चांद वाला रो मन में सोचे कि अब बेरा में पड़ जाऊं तो कैसो रहवे। ओ मन नहीं माने साहब, ये मन आगू आगे, आगू आगे चालतो रहे। ओ मन ही तो आपां ने उठ ले जावे, चाल भाई, चाल सखी घरां चालां। हैं? पहले एक भजन गावता ना, चाल सखी सत्संग में चालां, सत्संग में सतगुरु, चाल सखी सत्संग में चालां, सत्संग में सतगुरु आसी, ब्रह्मा आसी, विष्णु आसी, मोटो कैलाशवासी। अब कहवे चाल सखी घरां चालां, घरां आता ही नींद आसी। हैं? एक सखी बीर बीन चार सखी हाथे, चाल सखी थूं ही चाल, नी चाली तो मार्ग में कुत्ता भूंसी। हैं? ओ सत्संग रो प्रताप नहीं है, वो खाण पीण को प्रताप हो गयो साहब। तमने तो बोला कलयुग है, वो कलयुग है साहब, इसे बोलते कलयुग है। कलयुग नहीं है, ये है कला का युग, कर जुग, कर हाथ, कर केवे हाथ, हाथों करनो, बट काउंटर पर आप हाथ से दान दोगे तो भगवान चारों हाथों से देगा। इसलिए बोलते हैं कर जुग, कर नाम हाथ, हाथों से करो और हाथों हाथ भगवान भरो। क्योंकि 14 करोड़ की माया इन्हीं हाथों से नरसिंह मेहता ने लुटाई और चारूं हाथों भगवान कत्ता करोड़ को मायरो भर्यो? थोड़ा जोर बोलो। 46। भाई साहब अंग्रेजी में बोले 46। हाँ, ये 46 ने धक्को देर बारे काढ रहे हैं। हाँ? बॉस ने उकसावे, ठा कोनी हबाव कांई बॉस रो। हाँ। बॉस पूरी बूंदियां खायोड़ो है। हाँ, हाथे भुजिया भी लियोड़ो है। 56 करोड़ को मायरो भगवान भर दियो साहब। ई कलयुग रे मांयने तो हाथों हाथ देवो और हाथों हाथ लेवो। भगवान कभी आपरो भंडार खाली कोनी राखे। जण केवे गौ माता रो दान दियोड़ो कतई नहीं जावे बेकार। ये कलयुग है। इसलिए अब जो करेंगे भगवान परमपिता परमात्मा, आपने हाथ जोड़ बार बार, मेरो तो वही कहणो है कि मैं भी गौ माता के लिए जीता हूँ, आप भी गौ माता के लिए जीते हैं। आपने भी जिंदगी में गौ माता रो दूध पियो होला, मैं भी गौ माता रो दूध पिया और आप भी पियो। रोजीना आपरे घर में गौ माता रो दूध आवे और वो दूध सूं आपणो परिवार पूरो भरण पोषण करे और बा गौ माता आपणा पूरा परिवार ने कुशल मंगल राजी खुशी राखे और आपरा भंडार भर्या राखे। कोई फर्क नहीं पड़ेगा। अपन कुछ राशि कुछ ओळी वहां लिखवा देंगे। अभी 21,000 रुपये भाई लक्की ने दिए, उनकी मन की भावना कितनी पवित्र है, कितनी भावना पवित्र उन परिवार की कि मने 21,000 मारी गौ माता रे वास्ते देणा। बे भी चावता तो बच्चा री फीस भर देता, लेकिन नहीं, भगवान और दे बच्चा री फीस का, लेकिन आज मेरी गौ माता रे वास्ते दे। ये कलयुग है साहब, धर्म ने चलाणो बहुत दोरो है, धर्म ने चलाणो दोरो और धर्म रे मार्ग माथे भी चालणो दोरो। हजार संकट आवे, हजार संकट। आप एक दिन धर्म री ध्वजा पकड़ देख लो, अठूं सालासर जाणो वे, लगभग कितो 32-30 इतो किलोमीटर वेला। हाँ, तो ये 27, मारे किसे किलोमीटर लेणा है, बराबर 27 है। हाँ, बीचे टोल टैक्स लगा दियो, 27 है। हाँ, फास्टैग है। हाँ, मैं तो 30-32 कर्यो, एग्जैक्ट नी बतायो, राउंड फिगर बतायो, थे तो बराबर 27। रोड़ा का ठेकेदार तो नहीं बैठा। हाँ, 27। हाल तो हंसे केड़ा, मुंडा रा कामळ दे परा ना। नहीं, नहीं, मैं आपने कणे कहूं थारी गिणती मोळी है। मैं तो कहूं भगवान थाने गणित रा प्रिंसिपल बणावे। हाँ, गुणा भाग भेळा ही आवे। हैं? आगे आगे बोले ना, मारे किया करे, हलकारो, हलकारो। हागड़ी, आप आज सबूं आगे बैठा हो केबिन में, थे ड्राइवर हो गाड़ी रा, सवारियां सब थारे भरोसे चाले। हाँ। आगे बोलो, हाँ, अरे साहब, 27 किलोमीटर तो थने ध्यान कोनी, ध्यान है। आगे बात सत्य है, जो एक ही जगह सत्य है। आगे कोई भाई जागरण में बैठे हो, महाराज कोई कहवा, महाराज कोई बात चलाई, बात चला चला, महाराज बोले, अरे भाया, बोले, हाँ महाराज। भाई साहब बड़ा नहीं, होशियार आदमी आगे बैठा है। बोले, महाराज बताओ कांई कहो? महाराज बोले, भाई ये माखी है ना माखी? बोले, हाँ महाराज। आ माखी लाल किला माथे जार बैठ जावे, इने कोई रोकबाळो कोनी। गांव का बोले, हाँ महाराज। आ माखी रसगुल्ला पर बैठ जावे? बोले, हाँ महाराज। आ माखी तिरंगा झंडा पर बैठ जावे? बोले, हाँ महाराज। आ माखी बस की छत माथे बैठ जावे? बोले, हाँ महाराज। ई माखी ने कोई रोकवाळो नहीं, माखी स्वतंत्र है, कठे भी जार बैठ सके। भाई साहब खड़ा वेर गया भट्टी रे मांयनूं मोटो अंगीरो लिया, अंगीरो ल्यार कियो, महाराज थारी माखी स्वतंत्र, अठे बिठाओ। This is a sitting on your माखी। बोले, भाई साहब आप? बोले, मैं वही 27 किलोमीटर वाळो। हाँ। आगे बेवे जगह ड्राइवर भी आ करे, ड्राइवर पूरी गाड़ी ने कंट्रोल में कर लेवे। महाराज ने एकदम रोक दिया। महाराज कियो, बाबूजी थे होशियार हो। बोले, बस महाराज, आजकल रो जागरण में कोनी, लगभग 15-20 साल भी मैं रोजीना जागरण में जाऊं। तो ये गुरुमुखी जीव के लक्षण होते हैं साहब। तो महात्मा लोग लिखे, कर जुग करनो और हाथों हाथ भरनो। अब आपसे मैं बार बार निवेदन यही करता रहूंगा कि गौ माता के लिए हमें कुछ करना है। लगभग 500-700 आदमी हम बैठे हैं, गौ भगत बैठे हैं, माताएं बहनें बैठी हैं। थोड़ा थोड़ा कुछ करेंगे तो मेरी गौ माता के लिए बहुत कुछ हो जाएगा। और ये गौ माता यहाँ खड़ी खड़ी अपने घरों पर, अपने घरे बैठोड़ा ने आशीर्वाद पहुंचा देवेला कि भगवान तेरे भंडार भरे रखें। अपने 500-1000 से कोई फर्क नहीं पड़ेगा, लेकिन अठे 500-1000 देणा हो, अपनी गौ माता रा भंडार भर जाएगा और 33 करोड़ देवता अपने घर आशीर्वाद पहुंचा देंगे। प्रेम से बोलिए श्री गौ माता की, बोले गौ मात की जय हो। क्योंकि कलयुग में बणोड़ी चीजां भी ज्यादा चाले, प्राकृतिक चीजां माथे लोग विश्वास कम करे। हकीकत है, बहुत बहुत ज्यादा 90%, 95% लोग है जो कि प्राकृतिक चीजों पर विश्वास नहीं करे। यार बणोड़ी चीज वे ना भाई साहब, 1 मिनट में कही, अरे ये तो मेड इन, हाँ, लास्ट में कही मेड इन चाइना। तीन बायां ही, तीन बायां रेल के मांय सफर करे, तीनों बायां रेल के मांय सफर करे। रेल चालू हुई, चूरू से जा रही है हनुमानगढ़। अब रेल की निचली सीट पर बैठी तीनों जणियां, एक की उम्र 80 साल, एक 70 साल और एक 60 साल। अब रेल रवाना हो गई, 80, 70 और 60, तीन जणियां बैठी। निचली सीट पर बैठी बैठी तीनों जणियां आपस में बातां कर रही है और ऊपरे स्लीपर के मांय एक 95 साल को बूढ़ो डोकरो सो रियो है और सिराणे सापो दियोड़ो, अर वो डोकरो नीचो मुंडो करियोड़ो, बा तीनां की बातां सुण रियो है। बाबो सुणे बाकी बातां और तीनों जणियां करे आपस में बातां। 80 वर्ष की कांई बोली, बीको नाम फूली बाई। 82 वर्ष आळी बोली, सुणे, दोनों ने बोली, सुणे, मैं 80 वर्ष की हूं। बोले, हां, 80 की है। पण भगवान मने ऐसो रूप दियो, मैं 80 साल की हूं, भगवान मने रूप दियो। बोले, हां, बहुत बढ़िया दियो। पण उम्र म्हारी 80 की है, अर एक पाउडर को डब्बो ले हाथ में और चोपड़ ल्यूं ना मुंडा के, तो मैं 35 की बण जाऊं। 80 की हूं, पाउडर लगाता ही 35 की बण जाऊं। जद बा बिचली बोली 70 आळी, पागल होगी है, तू तो 80 की है, पाउडर लगावे, मैं 70 की हूं और अति फेयर एंड लवली की ट्यूब लेर मुंडा के चोपड़ूं ना, मैं 25 की बण जाऊं। जद बा 60 आळी बोली, पागल होगी थे दोनों ही। थे तो पाउडर चोपड़ो, थे फेयर एंड लवली चोपड़ो, अपन तो सिर्फ पॉन्ड्स वाली क्रीम लेते हैं 10 रुपए वाली, और इतनी सी अंगुली भर के ऐसे लेके ऐसे चोपड़ते हैं, 60 की है और 15 की बण जावां। अबे टूपां चोपड़े र आपरी उम्र कम करे। बाबो सूतो ऊपरे 90-95 साल को, और बाबो बांकी बातां सुण रियो। बाबो सूतो सूतो केवे, रे भगवान, ओ कलयुग अब आयो है। ए तो इयां उम्र कम करे, मुंडा चोपड़ चोपड़। आ 80 साल की कोथळी, हैं? 80 साल की, इने देख, ई बूढ़ी डोकरी ने देख, 80 साल की उम्र ही, बाबो ऊपरूं ऊपरूं देख रियो है। 80 साल की, ईरो मुंडो पड़ियो पीणा रो कट्टो वे जेड़ो। आ बैठी बैठी पाउडर लगा री है, उम्र कर ली 35 की। आ बीच में देख, फूटोड़ी पाइप ही वे जेड़ो मुंडो। हेरा फेयर एंड लवली चोपड़े 25 की बणगी। इने देख, इने, इका हिया गांव गया है, हैं? इने देख, इने 60 साल की है, ईरो मुंडो पड़ियो मींगणा री रोड वे जेड़ो। हेरा तो बैठी बैठी 15 की बणगी। बाबो वो कलयुग देखणे नी आयो। बाबो कह रो, भगवान, ये कलयुग है। बाबो ऊपरूं गुड़ गयो। बाबो गुड़ गयो बे तीनां की गोदी में। नीचे तीनूं जणियां बैठी, 70, 80 और 60। तीनूं जणियां बोली, रे बाबा, बूढ़ा डोकरा, शर्म नहीं आती? महिलाओं की गोदी में पड़ता बूढ़ा डेण, शर्म नहीं आती तुझे? बाबा के, हम कहां से बूढ़ा, हम तो आज ही जलम्या, हैप्पी बर्थडे टू you. हम कहां से बूढ़ा? तू बैठी बैठी पाउडर चोपड़े 80 साल की, हैं? थारो मुंडो देख, हैं? रतनगढ़ की रोड वे जेड़ो, हैं? कांई बाई जी, कांई व्यो? इतो हंसणो भी गुनाह है। इयां कोई हंसो के मुंडा में साल घाल घाल। हां, मुंडा में यूं हंस रिया। जय हो, जय हो। भगवान थारे 1000 बर की, देखो, हंसणो बहुत बड़ो योग है। मैं तो कहूं आदमी ने अठे नहीं, घर में भी दो तीन बार दिन में हंस लेणो, घर में भी अकेलो। घर का रे हामे नी हंसणो, घर का रे हामे हंसे ले जाला सांगली धूणी माथे फेरी देणो उणे। बोले, जागण में गया पछे अनिल भाई हंसे घणो, इरे की छोटो मोटो लागो, और लागे पुलिया के नीचे कोई पाणी पेशाब कर लियो, उठे रात कर निकलियो। अनिल जी बुलाया जागण में, और रात रा एकला आओ, 12:30 बजे डर गयो कठी पुलिया के नीचे, और कोई धोळो धोळो कपड़ो देख लियो। हां, ये कलयुग है साहब, इसे बोलते कलयुग है।